أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الله نور السماوات والأرض مثل نوره كمشكاة فيها مصباح المصباح في زجاجة الزجاجة كأنها كوكب دري يوقد كوكب دري يوقد من شجرة مباركة زيتونة لا شرقية ولا غربية يكاد زيتها يضيء ولو لم تمسسه نار نور على نور يهدي الله لنوره من يشاء ويضرب الله الأمثال للناس والله بكل شيء عليم. في بيوت أذن الله أن ترفع ويذكر فيها اسمه يسبح له فيها بالغدو والآصال رجال لا تلهيهم تجارة ولا بيع عن ذكر الله तिजारतों के बाद दोबारा पढ़ें تجارة ولا بيع عن ذكر الله जी ذكر الله وإقام الصلاة وإيتاء الزكاة يخافون يوما تتقلب فيه القلوب والأبصار ليجزيهم الله أحسن ما عملوا ويزيدهم من فضله الله يرزق من يشاء بغير حساب والذين كفروا أعمالهم كسراب بقيعة يحسبه الظمآن ماء حتى إذا جاءه لم يجده شيئا ووجد الله عنده فوفاه حسابه والله سريع الحساب أو كظلمات في بحر اللجي يغشاه موج من فوقه سحاب ظلمات بعضها فوق بعض إذا أخرج يده لم يكد يراها ومن لم يجعل الله له نورا فما له من نور ألم تر أن الله يسبح له من في السماوات والأرض
फिस्समावाति वल अर्दि वत्तैरु सॉफ़ात कुल्लुन क़द अलिम सलातहु व तस्बीहह वल्लाहु अलीमुम बिमा यफ़अलून वलिल्लाहि मुल्कुस समावाति वल अर्द व इलल्लाहिल मसीर अलम तर अन्नल्लाह युज़्जी सहाबन सुम्मा युअल्लिफु बैनहु सुम्मा यजअलुहु रुकामन फतरल वदक़ यख़रुजु मिन खिलालिहि वयुनज़्ज़िलु मिनस समाइ मिन जिबालिन फ़ीहा मिन बरदिन फ़युसीबु बिही मन यशाअ व यस्रिफ़ुहु अन मन यशाअ यकादु सना बरक़िही यज़हबु बिल अबसार युक़ल्लिबुल्लाहु अल-लैल वन-नहार इन्न फ़ी ज़ालिका लइब्रतन लिउलिल अबसार वल्लाहु ख़लक़ कुल्ल दाब्बतिन मिन मा' फमिनहुम मन यमशी अला बत्निहि वमिनहुम मन यमशी अला रिजलैन वमिनहुम मन यमशी अला अरबा यख़्लुक़ुल्लाहु मा यशाअ इन्नल्लाहा अला कुल्लि शैइन क़दीर लक़द अंज़लना आयातिन मुबय्यिनात वल्लाहु यहदी मन यशाअ इला सिरातिम मुस्तक़ीम फयक़ूलून आमन्ना बिल्लाहि व बिर्रसूलि व अताअना सुम्मा यतवल्ला फ़रीक़ुम मिनहुम मिन बअदि ज़ालिक वमा उलाइका बिलमुअ्मिनीन वइज़ा दुऊ इलल्लाहि व रसूलिहि लियहकुम बैनहुम इज़ा फ़रीक़ुम मिनहुम मुअरिदून वइन यकुल लहुमुल हक़्क़ु यअतू इलैहि मुज़अनिन अफ़ी क़ुलूबिहिम मरदुन अमिरताबू अम यख़ाफ़ून अन यहीफ़ल्लाहु अलैहिम व रसूलुहु बल उलाइका हुमुज़ ज़ालिमून सदक़ल्लाहुल अज़ीम। सदक़ल्लाहुल अज़ीम।